अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। पिछले वीडियो में हम लोगों ने दर्स 12 कंप्लीट करा था। इस वीडियो में हमें दर्स नंबर 13 करना है। तो पहले आइए दर्स नंबर 13 में जो नए वर्ड्स आए हैं उनको देख लेते हैं। तो इसमें आया है लईसा। लईसा का मतलब होता है नहीं। हुलवुन, हुलवुन का मतलब होता है मीठा। हामिजुन, हामिज कहते हैं खट्टे को। लईसा का मतलब नहीं, हुलवुन का मतलब मीठा, हामिजुन का मतलब खट्टा, और कसीरुन का मतलब होता है ज़्यादा, और कलीलुन का मतलब होता है कम। कलील और कसीर ये सब तो ऐसे वर्ड्स हैं अरबी के जो उर्दू में भी इस्तेमाल किए जाते हैं। ठीक है, तो कसीर का मतलब होता है ज़्यादा, कलील का मतलब होता है कम, और लईसा का मतलब होता है नहीं, हुलवुन मतलब मीठा, और हामिजुन यानी खट्टा। आइए अब चैप्टर में जो ट्रांसलेशन है अरबी से उर्दू करने वाले वो देखते हैं। तो अल्लाहु मौजूदुन, अल्लाहु मौजूदुन, इसका तर्जुमा क्या होगा? ऐसे सेंटेंसेस तो हम करके आ रहे हैं। ये जुमला इस्मिया है ना। अल्लाहु मौजूदुन, अल्लाह मौजूद है, ये कंप्लीट सेंटेंस है। अल्लाहु मौजूदुन, अल्लाह मौजूद है। उसके बाद लईसा का मतलब मैंने अभी आपको बताया था कि लईसा का मतलब होता है नहीं। तो यहाँ पे क्या लिखा है? अल्लाहु लईसा बिगाइबिन। देखिए लईसा के बाद जो वर्ड आता है उसमें बा लगाया जाता है, ये ज़्यादा बेहतर होता है। गाइबुन भी हो सकता था ये, लेकिन ज़्यादा बेहतर क्या है कि इसमें बा लगाएं, और बा क्योंकि हरफ जर है इसलिए गाइबुन से ये क्या हो जाएगा? गाइबिन हो जाएगा। तो लईसा के बाद जो वर्ड हम लिखेंगे उसमें क्या लगाएंगे? बा लगाएंगे, और क्योंकि बा हरफ जर है तो उसके लास्ट में दो पेश की जगह क्या आ जाएगा? दो ज़ेर आ जाएगा। तो अल्लाहु लईसा बिगाइबिन, अल्लाह गायब नहीं है। और इस चैप्टर में आपको लईसा का ही इस्तेमाल सिखाया गया है। अल्लाहु रहीमुन, अल्लाह रहीम है। अल्लाहु लईसा बिज़ालिमिन, अल्लाह ज़ालिम नहीं है। अल इस्लामु हक़्क़ुन, इस्लाम हक़ है। अल इस्लामु लईसा बिबातिलिन, इस्लाम बातिल नहीं है। अल क़िर्दु हैवानुन, बंदर हैवान है, बंदर जानवर है। अल क़िर्दु लईसा बिइंसानिन, बंदर इंसान नहीं है। अल माउ कसीरुन, पानी ज़्यादा है। अल माउ लईसा बिक़लीलिन, कलील कहते हैं कम को। अल माउ लईसा बिक़लीलिन, पानी कम नहीं है। लईसा का मतलब नहीं, और उसके बाद जो वर्ड आएगा उस पर क्या लगाएंगे? बा लगाएंगे, और बा लगाने की वजह से उसके आखिर में क्या आ जाएगा? ज़ेर आ जाएगा। ये पिछले चैप्टर्स में मैंने पढ़ाया है। एक चैप्टर आया था उसमें कई सारे हरफ जर आए थे, उसमें शायद बाबी मैंने बताया था वहाँ पर कि बाबी हरफ जर होता है, वो जिस वर्ड पर आता है उसके आखिर में ज़ेर आ जाता है। ठीक है, तो इसमें लईसा का ही इस्तेमाल ख़ास तौर से बताया गया है। फिर क्या है? अत्तीन हलवुन, तीन कहते हैं अंजीर को। अत्तीन हलवुन, इंजीर मीठा है। अत्तीन लईसा बिहामिज़िन, इंजीर खट्टा नहीं है। उसके बाद अल्लैमून हामिज़ुन, लैमून कहते हैं नींबू को, लेमू उर्दू में लेमू कहते हैं या नींबू कहते हैं। तो लैमून ये अरबी से ही आया है। अरबी के बहुत सारे वर्ड्स ऐसे होते हैं जो उर्दू में यूज़ किए जाते हैं, क्योंकि उर्दू एक्चुअल में क्या है? उर्दू तो सारे लैंग्वेजेस का मिक्सचर है बेसिकली। उसमें इंग्लिश के भी वर्ड्स आते हैं, हिंदी के भी वर्ड्स आते हैं, अरबी के भी वर्ड्स आते हैं, सबके वर्ड्स हमें उर्दू में देखने मिलते हैं। तो इसी वजह से देखिए लैमून क्या है? अरबी का वर्ड है। अल्लैमून हामिज़ुन, लेमू खट्टा है, यानी नींबू खट्टा है। अल्लैमूनु लईसा बिहुल्विन, नींबू मीठा, हुल्वुन का मतलब होता है मीठा। लईसा बिहुल्विन, मीठा नहीं है, नींबू मीठा नहीं है। अद्दर्सु सहलुन, सहल आसान। अद्दर्सु सहलुन, सबक आसान है। अद्दर्सु लईसा बिसाबिन, साबुन कहते हैं मुश्किल को। लईसा के बाद आया है इसलिए बा लाए हैं, और बा आने की वजह से लास्ट में क्या आ गया है? जर आ गया है। अद्दर्सु लईसा बिसाबिन, सबक मुश्किल नहीं है। तो यहाँ पे चैप्टर कंप्लीट हो गया। अब इसकी एक्सरसाइजेस देख लेते हैं। यहाँ पे कुछ क्वेश्चंस दिए गए हैं, उसके आंसर्स हमें देने हैं। पहला क्वेश्चन क्या है? हलिल क़ित्तु तवीलुन, देखिए सारे वर्ड्स पिछले गुजरे हुए हैं। आप अगर सिर्फ वर्ड्स जो मैं स्टार्टिंग में ऐसे वर्ड्स बताती हूँ सारे चैप्टर के, इनको भी अगर रिवाइज़ करते रहेंगे, सिर्फ पूरा चैप्टर नहीं भी रिवाइज़ करते हैं तो सिर्फ इन वर्ड्स को भी रिवाइज़ करते रहेंगे तो आपको चीज़ें आसान लगती जाएंगी, सारी चीज़ें आपको आती जाएंगी। हलिल क़ित्तु तवीलुन, क्या बिल्ला लंबा है? अलक़ित्तु लईसा बितवीलिन, बिल्ला लंबा नहीं है। ठीक है, तो हम लईसा लगाकर ही आंसर दे रहे हैं, क्योंकि यहाँ पे लईसा की ही प्रैक्टिस कराई गई है, तो हम आंसर भी लईसा लगाकर ही दे रहे हैं। हलिल जमलु क़सीरुन, क्या जमल कहते हैं ऊँट को, क़सीर कहते हैं पस्त कद,
چھوٹا ہونا ہائٹ میں، شارٹ جس کو کہہ سکتے ہیں. حل الجمل قصیر الجمل لیس بقصیر. حل التین حامض التین لیس بحامض. اب انجیر کھٹی تو نہیں ہوتی تو یہی کہیں گے. حل السمک قلیل کیا مچھلی کم ہے؟ السمک لیس بقلیل مچھلی کم نہیں ہے. سمک کہتے ہیں مچھلی کو، فار کہتے ہیں چوہا کو. حل الفار کبیر کیا چوہا بڑا ہے؟ الفار لیس بکبیر چوہا بڑا نہ. دین ہوں اس کا دین کیا ہے؟ دین ہوں اسلام اس کا دین اسلام ہے. اذالک الدین اسلام کیا وہ دین اسلام ہے؟ نعم ذالک الدین اسلام ہاں وہ دین اسلام ہے. تو یہاں پر یہ چیزیں ہوئی ہماری جو اس میں کویشچن آنسرس تھے، یہ بھی کمپلیٹ ہو گئے. اب اس کے آگے دیا ہوا ہے کچھ ترجمہ کرو. عربی میں اردو میں کچھ چیزیں لکھی ہوئی ہیں، کچھ سینٹنس لکھے ہوئے ہیں، ان کو ہمیں عربی میں ٹرانسلیشن کرنا ہے. آپ ایک دفعہ خود سے کوشش ضرور کیا کریے، اس کے بعد ہی ویڈیو کو آگے دیکھا کریے اور ملایا کریے. موز، موز کہتے ہیں کیلا کو. موز کھٹا نہیں ہے. الموز لیس بحامض موز کیلا کھٹا نہیں ہے. لیس بحامض انجیر بڑا نہیں ہے. التین لیس بکبیر تصویر خوبصورت نہیں ہے. الرسم تصویر کہتے ہیں نا، رسم آ چکا ہے، ھذا رسم یہ تصویر ہے. الرسم لیس بجمیل پودا بڑا نہیں ہے. غرسن کہتے ہیں پودا کو، کبیرن کہتے ہیں بڑا کو. لیسا کی وجہ سے کبیرن کے آگے با آیا اور با کی وجہ سے یہاں پر دو زیر آ گیا، بی کبیرن ہو گیا. الغرس لیسا بکبیرن گلاب چھوٹا نہیں ہے. الورد لیسا بصغیر کونڈا یعنی گملہ بڑا نہیں ہے. العصیص لیسا بکبیرن ٹھیک ہے. اللہ غافل نہیں ہے. اللہ لیس بغافل اللہ غافل نہیں ہے یعنی سب کچھ معلوم ہے. ایسا نہیں ہے کہ آپ کچھ کریں گے اور اس کو معلوم نہیں چلے گا، وہ غفلت میں نہیں ہے. اللہ ظالم بھی نہیں ہے. اللہ لیس بظالم ایضا سبق مشکل نہیں ہے. الدرس لیس بصعب سبق مشکل نہیں ہے. صعب کہتے ہیں مشکل کو، لیسا بصعب مشکل نہیں ہے. یہ لڑکا دبلا نہیں ہے. یہ لڑکا ھذا الولد دبلا کے لیے آتا ہے حزیل تو دبلا نہیں ہے. لیسا بحزیل ھذا الولد لیسا بحزیل یہ لڑکا موٹا نہیں ہے. موٹا کے لیے آتا ہے سمین. ھذا الولد لیسا بسمین وہ پڑھنے میں اچھا نہیں ہے. ہوا لیسا بجید لیسا بجید اچھا نہیں ہے. فی القراءۃ پڑھنے میں. ہوا لیسا بجید فی القراءۃ. پھول پھول کم نہیں ہے. الزہر لیس بقلیل آدمی وہ آدمی اچھا نہیں ہے. وہ آدمی ذالک الرجل اچھا نہیں ہے. لیس بجید وہ بیٹھا ہے اور لکھنے میں مشغول ہے. ہوا جالس وہ بیٹھا ہے اور لکھنے میں مشغول ہے. ومشغول فی الکتابۃ یہ کتاب ہے. ھذا کتاب اور یہ کتاب لڑکے کے لیے مشکل نہیں ہے. یہ اتنا بڑا سینٹنس ہے، اس کو ہم 3 پارٹ میں کرتے ہیں. یہ کتاب کا کیا ہوگا؟ یہ کتاب کیا ہے؟ دس بک ہے. میں نے اس کو ایک چیپٹر میں پڑھایا تھا. دس از اے بک کا ھذا کتاب یہ کتاب ہے. دس از اے بک یہ کمپلیٹ سینٹنس تھا. اس کے لیے کیا آیا تھا؟ یہ کتاب ہے. ھذا کتاب. لیکن اگر صرف دس بک کہنا ہو یہ کتاب تو اس کے لیے کیا کہتے ہیں؟ ھذا الکتاب الف لام کے ساتھ. ھذا الکتاب یہ کتاب. تو اس کا ہو گیا ھذا الکتاب. لڑکے کے لیے یہ بھی ہم پیچھے پڑھ کے آئے ہیں للولد ہی ہوتا ہے. اور مشکل نہیں ہے کا لیسا بصعب. دیکھیے دیکھ کے یہ اتنا بڑا سینٹنس لگ رہا تھا لیکن اس کی ساری چیزیں ہم کو معلوم ہے، ہم کر لیں گے اس کو. تو کرتے ہیں وھذا الکتاب اور یہ کتاب لیسا بصعب مشکل نہیں ہے. للولد لڑکے کے لیے. کیا عالم محض کیا عالم مخلص نہیں ہے؟ کیا عالم حل العالم مخلص نہیں ہے. لیسا بمخلص کیا اللہ عالم نہیں ہے. حل اللہ لیس بعالم کیا اللہ عالم نہیں ہے. کیا پانی وضو کے لیے ضروری نہیں ہے. حل الماء لیس بضروری للوضوء. دیکھیے وضو کے لیے یا لڑکے کے لیے والا جو سیگمنٹ ہوتا ہے سینٹنس کا اس کو لاسٹ میں ٹرانسلیٹ کرا کریے. یہاں پہ بھی دیکھیے للولد لاسٹ میں ہوا، یہاں پہ بھی للوضوء لاسٹ میں ہوا. پہلے یہ کیا اس کا کر لیا، اس کا کر لیا، اور جس چیز کے لیے ہے وہ والا سیگمنٹ کے لیے والا جو سیگمنٹ ہے اس کو لاسٹ میں ٹرانسلیٹ کریے. کیا پانی وضو کے لیے ضروری ہے. حل الماء کیا پانی وضو کے لیے ضروری نہیں ہے. حل الماء لیس بضروری للوضوء. تو الحمدللہ ہم نے
درس نمبر 13 بھی کمپلیٹ کر لیا. انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں ہم درس نمبر 14 کو پڑھیں گے. ٹھیک ہے، تو پڑھتے رہیے اچھے سے. السلام علیکم.